तो राम राम जी सारयां नै, मेरे न्यू ब्लॉग में आपका स्वागत है। तो जी उठ ली थी, उठ के करया थी म्हैसां का, फिलहाल हो रहा है इब 6 का टाइम। और म्हैसां का करके नै मन्नै और जो सा मोटा मोटा काम था वो मैंने दाब दिया और झाड़ू पोछा कर दिया, साथ ही साथ गेल की गेल ला कर झाड़ू पोछा कर दिया। गेले मेरी बेटियां ने कर दिया झाड़ू पोछा। और बाकी आज संडे, आज ये घर पे, इसलिए अपना काम वाए बता आराम आराम तै करांगे। ज्यादा दब्बी का तो काम सै कोनी। झाड़ू कड़ै गया और ये तो उल्टा ही आ गया। आ तो ये रेत ने लहू पी लिया कति। ये ऐसी आंधी चाल रहा है, नरा रेत तो रेत हो रहा सारा। कर लिया काम। अर एक देखो बाबा निंगर में गेहूं देवां। ताई दे दिया बाबा, तेरे ले जा। ला बाबा, कट्टे में डाल दी है। ले भाई, गेहूं डाल दे बाबा निंगर में। गेट मार दे कुछ। ले भाई, आए साल लेके जाया कर बाबा निंगर में गेहूं, और हमने कट्टा दे दिया एक। और ये भंडारा लगा होगा बाबा, कद का लगा होगा पता नहीं। हाँ, तो आंधी छोड़ रखी वे। ले अनुष्का, ये नून तो दिखा दे, गेला मन्ने दिखा दिए। पकड़ ने। जब मन्ने ना आंधी तो न क्यों आवे है? बेशरम हो रही जमा। बाबा निमगर में ले जाया कर बेटा, ये साल घालनी पड़या करे गेहूं। आ जाओ सारे लाइन में लागो, आ जाओ लाइन में लागो, लाइन में दिखाऊंगी। तभी सारे नू करे है, मेरा ब्लॉग बनाया, मेरा बनाया। मखा लाइन में लाग जाओ, तड़के सारे ब्लॉग देखियो, फिर सारे ब्लॉग में पाओगे। इसा चाहा चढ़ रहा बेटे, तड़के ब्लॉग में पावांगे, नू कर रहे हैं। देखो भाई, इन्ने बहुत दूर का तक कौन ठाई के खाली आवे। हम खाली आवे। कमरे में बड़ रही थी भीतरले में, अर नून मारा रुक्के, रुक्के मारा, खोल दो, खोल दो, खोल दो। हाँ, अब तो नरा तेज तूफान छोड़ रखा है जमा। दिक्कत है, कपड़े धोए धाए, इन गेहूं ने टंकी में घाल दे। इतने दे दिए हैं आपां ने, नू लगा ले। चार तो ढूमनी आली लेन थी, उनका घाले के तासड़े तो। और दो, एक तो रह रही है ले आनी। एक कट्टा ही बाबा निमगर में घाल दिया। आया कर बेटा, आए साल, आए साल लेकर जाया कर। तो भाई, मैं तो आड़ा इस कमरे में लेट रही थी, फोन देखा थे, सुना है ना, कदी गेट तोड़ दिया, कद कद बिंदरे, बिंदरे, माँ कौन बोल रहा है, देख तो ले। बोला, खोलते कोन्या। माँ जी, हमने के बेरा भी तोड़ बोलो, सुना तो कोनी। ये बोल ले ना, मैं सोचे बेरा ना कौन बोल रहा है, मम्मी सोती होगी, बोलने दे। ये दे, कर लिया कुछ काम, और बाकी अपने गेल की गेल दिखाते रहोगे। और बाहर कट्टा दे रहा था, वही खोल दिया था इनने। वो हो। हाँ। हे मेरे राम। नू कट्ठा लियो, वो एक कट्ठा ठा लियो। ते ठाया कोनी। इसमें रिपर की नहीं लियाया था नीचे तो सांभर का है। वो कट्टा खोल कटावे ते देख्या तो मंदरी माटी है। उल्टा ही छोड़ दी। उल्टे छोड़ दी। और बाबा नू कह ठेकेदार की बहू का कंजूस बने, तसला ठावे है, कट्टा ठावे लिया। पता को फिर को है ना। इतनी बड़ी ठेकेदार। और इतनी बड़ी ठेकेदार नहीं हो के तसला में पकावे। फिर मखा ले आधा, आधा कट्टा करूँ थी, बोले ना कट्टा भरे, माला कट्टा ही वहाँ घाल दी। ओहो हो। मैं तो सोऊं थी, कती सी नींद आई थी, फिर सत्ते के हुई थी उठे न, फिर फोन देखण लागी। और भाई कल वारी लग जागे कती, नू लगा लो 12:30 एक का टेम हो गया था। परिवार में कूप कै आग लाग गई थी भाई, वहां जा रहे थे, पाणी पूणी मार रहे थे सब कती, सारा नू लगा लो आधा सारा कूप जल गया तूड़ी का। सारे पाणी मारे, को नलकी लगावे, को ढोवे, किमे किमे करे बेचारा। उनके बेचारे के पसीने छूट रहे, जिसका कूप जला था, वे छूटने थे। के नुए कूप लागे हैं, थे मोल की तूड़ी। मंदी आवाज कर लेना इसकी। तो उड़ै लाग रहे थे भाई, जहाँ तो 12-1 का टेम हो गया था। मैं तो उड़ै खड़ी थी भाई, बाकी माणस गेरे थे पाणी, मैं के पाणी गेरूं थी। उड़ै खड़े थे। तो नू है बच तो गया कूप, ज्यादा तो जलया कोनी, पर जल्दी नू है जल्दी संभाल लिया। पाणी पूणी मारया सारे को चौगरदे का, फिर नू आग बुझ गई। हाँ, नरेश का। और के बेरा किसने आग लगाई, किसका ना लगता। कब थी, वा सुना थी मन्ने बोलती तड़के। बोल्या, हाँ, कब थी वा। बोल्या, हमने न गए न सारी 15-20 मिनट हुई थी, उड़ै बैठा करेंगे। बोल्या, ले म्हारे जांदे की। सोण का टेम पै आई, बोल्या, अकले सो जावां, 9-10 बजे सी आई नहीं उठ कर जरा। अर बोल्या, म्हारे आंदे की साथ आग लागी पाई। ये तो शुक्र संभाल ली तावली ही, ना तो नू लगा ल्यो, पर ऊपर तो हो रहा है। अरे, मेरे ऊपर यार माटी पंखे दे दे, ऊँ खराब पड़ा हो गया। बस नू बयाने माटी बोड़ बोड़ कर, यूं कूप ना खोल। कितनी चाय बना ले बेटवा। बाकी और आपने दिखावां भी गे भाई, क्यूकर के किसने नाश करया है बेचारियां का। अरे मैं तो इब्बे की बार नू सोचा थे, अकले भी भैंस रखांगे, भैंस रख के ना अपना घर घर का काम चाले जावा। ये ना भाई किसकी जाड़बाजी है। दिखा के लियाओगी मूसा? की? उड़ै कूप ने जला रख्या जिसने। दिखा के लियाओगी, हाँ। कड़ै? उनका नरेश का, चिराग का भी, हाँ, चिराग का जला दिया। करया तो बहुत माड़ा काम जिसने भी करया है। और बाकी बेचारे रोण न हो रहे थे, कत्ते रोण न तो होएंगे, इतना ठाडा लांबा कूप था जमा कत्ते। अच्छा चौड़ा कूप लगा रखा था कत्ते, देख ना किसकी के जाड़ बाजे थी। और उसके खातर तो बना भी रखा। और इतने दिहाड़े भरे थे बेचारे, चौगरदे का लोह की पाती गाड़ के तार मार रखे किते कि मैं ना उसमें टक्कर टक्कर मारेगी। तो गायां ने ना मारी तो भाई माणस मार गए, बेरा ना किसने मारी है। जब दिखाया बेटे को। ये मार दिया। नो कहती, वो अनुष्का को कहते, चौगरदे का तार भी मार रखे थे। और तो अनुष्का दिखा के ले आवा भी तमने, कितना के जले रहा बेचारा, और कितना ना। देखो गाइस, देखो गाइस, इधर लगी थी आग। इतनी सारी चीज बना रखी थी ना कि कोई बड़ना था, और भी फिर होना था इनके से। देखिए, इनने बुझाया कुकर। ठीक है, कड़ जाओ हो। अच्छा, ठीक। देखो गाइस, ये मच्छरदानी पड़ी होगी उरे, वा ला दी थी उरे। तो चोखा उरे ओधी भी थी पानी की, और उस ते देखो आला हो रहा है ना उरे ते, तो पानी गेर दिया था। इनने इतनी सारी चीजें लगा रखी थी, देखो ये गाड़ रखे खंबे खंबे, उरे कुत्ता के उरे क्या का बनाऊं थे, ये उरे झोपड़ी सी, और यो भी बना दिया था उरे कि कोई बड़ भी ना जावे। गां को देखो तार से लगा रखे, और फिर भी देखो के उरे किसने आग लगा दी। हम डेली उते स्कूल चढ़ा करा, उरे आकर मारी बस। जब देखा कर दो इतना बड़ा बना रखा था इनने, देखो सारी साइड तूड़ी तूड़ी जाते खंड रही है। मम्मी ने कही थी, मैं तो रोने नहीं हो गए थे। देखो गाइस, वो पापा जावे है। गया। बड़ा यो मेरे काका के घर है उरे, उड़े गया है। ये देखो गाइस, यो हमारी माता रानी का मंदिर उड़े है, आपसे दिखाऊंगे जांदे जांदे। ये देखो, चलो चलते हैं। बच गया वो तो, ओधी भी थी उरे, और तोली देख लिया ना, तोड़ ना देखर ना, तो फिर तो हो जे सारा काम। देखो कुकर तूड़ी ही खंड रही है, देखो, देखो काली काली हो रही है ना उरे ते, देखो। जल गया था यो कूप। के बेरा किसने जलाया, म्हाने तो बेरा ही कोनी। म्हाने तो ये बेरा पाट्या, मम्मी कहवै थी, म्हाम तो 12-12 बजे लग जागे थे, जब एकदम तै आग लागी इनके। ये जो या बांध रखे नी मच्छरदानियां, इनके होगी, इनके तै ल्याए होंगे ये। और देख चोखा होदी थी उरे। और देखो यार, माता रानी का उरे म्हारा मंदिर, चलो आप दिखाए दूं, दर्शन कर लियो सारे। लो भाई, मार लो धोक सारे जने। देखो, उरे बना भी दिया प्लाट, किसका है, मन्ने याद कोन्या। ये देखो गाइस, मार लो सारे धोक। जय माता रानी की। चलो चलते हैं, एक बारी और देख लो। और यो उरे था कूप, और यो हमारा स्यामी घर। चलो चलते हैं। उरे भी घर बने, शायद यो घर ही बना है उरे। के बेरा क्यां का है। चलो चलांगे। ये देखो किसने बनाया है घर, ना बेरा। देखा तो करां म्हाम डेली ने। देखो बेरा नी उरे कई जने आ रहे थे, भीड़ लग रही थी सुबेरे भी। जब मैं देखने जाऊँ थी, पहले नू देखूँ थी कि कदे कोई और तो ना, फिर मैं वीडियो बनाऊँ और मैं कहूँ वीडियो क्यां की बनाने लाग रही है, तो ज्यातै फिर शर्म आवे। तो ज्यातै मैं ये गई, सारे चले गए, कोई कोनी उड़ै। ये भी गई थी मैं देखने, रात को भी दिखा दिया, उरे लाग गई थी। ओहो, कसूती आंधी आवे गाइस, देख लो। देखो गाइस, यहाँ रे पता नहीं क्यां खातर आ रहे हैं। चलो चलेंगे। लो भाई, पहुंच गए। मम्मी, बच गया। घणा तो ना जले? ना, घणा कोनी जले। लो भाई, मेरी बेटी दिखा ल्याई थी कूप कितना जलया था। बाकी भाई, कूप तो जल तो रहा था, बच गया, थोड़ा जलन पाया। गेल्या ही संभाल लिया था, होदी थी, गेल गेल पानी मार दिया कि मैं फिर नून नून तो पाइप जोड़ ली भाई, पाइप गेल्या सारा का फुहारा मार दिया। बाकी जल तो रहा है, ये जो करिया मच्छरदानी ढकने के बाद दिखता कोनी, जल तो रहा बेचारा का, थोड़ा जल रहा है। बहुत माड़ा काम चाल रहा भाई कती, दुनिया ने डर नहीं लागता ऊपरला तै कती। अरे दूसरी बात मैंने आप तै बताई भी थी, जब हम बोल भी रहे थे शाम ने, ये 10:30 बजे सी वहाँ तै आए थे, पैर मत लावे, 10:30 बजे सी आए थे ये, जो को डेली उड़ै बैठा करें भी ये खाट खूट घाल का अपने, शाम ने रोटी पानी खा के ये चले जाया करें। फिर ये 10:30 बजे सी आए थे, बोले उसका बाद आग लगाई गई है, किसने लगाई? बाकी चाला पाड़्या जिसने भी लगाई है। बेचारे भाई बहुत मेहनत कर रहे थे। बड़ा कूप लगा रखा, तभी कह रहे थे, फिर इबकी बार बोले भैंस बांधांगे हम। तो इन ज्यां तो उन्होंने सोचे भी मोल ना लेनी पड़ेगी, घर आगे इनकी जगह ना थी, कूप लगा दिया, उन्हीं के प्लाट में लगा रखा था अगले, नू भी नहीं अगले भाई दूसरे के उसमें लगा रखा था, खुद के प्लाट में था। वे ना किसने के जलन हुई है भाई इस कूप की। तो जी देख भी लिया होगा इब आपने कूप कितना जल रहा था कितना ना, बाकी ज्यादा नहीं जल रहा था, थोड़ा ही था। और फिलहाल मैं एक बार निकाल लूँ झाड़ू, जमा न्यारा बुरा हाल मचा दिया राम ने, आंधी छोड़ रखी, सारे ढूंढ में रेते रेत हो रहा है, तो सारे कपड़ियां पर जम रहा है जमा कसूती ढाल, सारे कपड़े झाड़ने पड़ेंगे। तो एक बार झाड़ू निकाल लूँ भाई मैं। मैं तो गेट में का जा कि मैं हमने यो चौक खुला छुड़वा लिया, सबसे बड़ी तो या गलती करी, चौक में का आवे है। बाकी चौक है भी बढ़िया भाई, देखो गर्मी बाहर निकल जा है सही कती, इस खातर चौक बढ़िया भी है, लेकिन वाह बात सारी चीज सही थोड़ी ना, कुछ गलत भी हो जा है। ये भी इसमें हवा क्रॉस हो तो देखो अड़ंगा तो आवेगा ना, तो कती बंद हो जाए। तो गेट में कै अर चौक में कै न्यारा रेत और किते का नाता मारे। तो देखो न्यारा रेत, अरे वो तो कमरा रसोई तो रह रहे हैं सामर में। अरे पोछा मारने का फायदा भी कोनी, मोटी मोटी झाड़ू लगा दूँ। ये देखो सारा बटला हो जाएगा, जब देखियो कितना हो जाएगा सारा। तो देखो घर बंद है, इस गेट में का और इस चौक में का न्यारा आवे है कती, अना सारा घर बंद है कती। घणा तो इस चौक में का और गेट में का घणा आवे है। इनका लिहाज करना पड़ेगा दोनों चीजां का। ये देखियो, भीतर लग बड़ रहा रेत जमा। ये देखो लो, नुको हो गया, दिखता कोन्या। तख्त के नीचे देख कितना बड़ रहा है। उल्टा ही जावा, उड़, उड़। हो गया, हो गया, हो गया, हो गया। तो ठीक है जी, एक बार इसा डंगा ना काबू में कर लूं। देखो जी, कितनी तेज आंधी तूफान है मेरे राम। यो माए बेगन मचा रखा कती। ये देखो, घणी तेज आंधी छोड़ रखी है। देख, पछवाड़ा अपने दिखती भी होंगी, घणा तेज आ रहा है। और देखो, म्हारे उस चौक में कभी नरा पाणी आवा, ऊपर का गेट खुला था, वो भूल गई थी बंद करना, सारा नीचे गैलरी में पाणी हो रहा है। इतनी तेज फुहार है, सारा पाणी बड़ रहा है। म्हैसिया आला में भी ऊपर का गेट खुल गया, सारा नीचे। तो ये फिलहाल गेट बंद कर दियो ना, सारी पछवाड़ भीतर बड़े हैं। के टाइम हो रहा है? 10:30 का टाइम हो रहा है, ये कसूत आंधी तूफान आ रहा है। ठीक है जी, आज का था कुछ इतना ही ब्लॉग, छोटा ब्लॉग बनाया भी, ज़्यादा बड़ा तो बनाया नहीं। और आज संडे है, बच्चे घर पर भी हैं। और ये कपड़े धोए थे मैंने कल, शनिवार ने धोए थे, इनके लाइट आते के साथ प्रेस प्रूस मारूंगी। और सारे कपड़े जितने हैं इन साथ के साथ ये मेरे बच्चे गेल की गेल जचवा देंगे। तो आज कुछ काम ज़्यादा ही है मेरा संडे ने। तो फिलहाल आज का था इतना ही ब्लॉग, मिलेंगे नेक्स्ट ब्लॉग में। तो ठीक है जी, ओके, बाय बाय।